कार्यक्रम में जल जागरण अभियान प्रोग्राम हमारा जो है, भगवान दास शर्मा जी, तो हम ये जो हमारा एक दिवसीय कार्यक्रम है, जिसमें पहले पिछले महीने भी हमने ये प्रोग्राम किया था, पानी को कैसे बचाना हमने। जैसे हमारे पहले इंक्रोचमेंट हो रही है, तो जहाँ पर ऐसे ही पड़े हुए हैं, तो इस तरह के जो रिसोर्स है उनको बचाने की ज़रूरत है। तो इसी अभियान को हमारे नेहरू युवा केंद्र संगठन जो है काम कर रहा है, काफ़ी देर से काम कर रहा है। तो ये जो प्रोग्राम था, हमने पिछले दिनों करना था, कल करना था हमने, तो कोविड को देखते हुए थोड़ा सा हमें भी नेहरू युवा केंद्र ने ये बोला कि आप ओपनली ये प्रोग्राम मत रखिए, क्योंकि थोड़ा सा अभी अगर कोई बाहर कोई करेगा, कोई ज़्यादा इधर आए हो। इक मिशन बी चला करदा ऐ साढ़ा जल शक्ति मिशन दा, कि घर घर नल पहुंचाने दा। ओह् बी टारगेट साढ़े प्रधानमंत्री जी ने उसी अपना संकल्प लेदा ऐ कि आने आह्ले सालें च घर घर नल जेह्ड़ा ऐ पहुंचाने दी उ'नें कोशिश करनी ऐ। कोशिश ते करनी ऐ, लेकिन पानी गी असें संजोइयै कि'यां रक्खना ऐ, अज्ज प्रयास कीता गेआ ऐ इस संस्था दे माध्यम कन्नै कि साढ़े बच्चे इक एम्बेसडर बनियै इस जल शक्ति मिशन दे माध्यम कन्नै अलग-अलग तरीके जेह्ड़े अस अपनाने आं पानी गी संजोइयै रक्खने दे, एह् घर-घर तगर पजान। जि'यां साढ़े च बैठे दे राजेश जी ने बड़े विस्तारपूर्वक दस्सेआ कि एह् म्हल्ले च अगर नलका लग्गे दा ऐ, एह् ग्रांऽ दा नलका निं ऐ, एह् साढ़ा अपना नलका ऐ। अस अगर उसी इ'यां बेफजूल बगदा दिखदे ते करचै, उन्ना गै पानी यूटिलाइज करचै जिन्ना सानूं जरूरत ऐ। जेह्ड़े केंद्र शासित प्रदेश साढ़े होंदा ऐ, ओह् प्यूरीफाइड वाटर निं होंदा, साफ सुथरा पानी निं होंदा। पीने आस्तै अलग कनैक्शन होंदा ऐ, और साढ़े अगर एग्रीकल्चर आस्तै यूज़ करना जां असें गड्डियां धोने आस्तै जां अपने गमलें शमलें गी मेंटेन, साढ़े नैचुरल वाटर सोर्सिस जि'यां ग्राएं च बौलियां होंदियां न, तलाऽ होंदे न, ओह्दे च पानी गी अस संजोइयै रक्खी सकने आं। रेन वाटर आंदा ऐ ते ओह्दे च अस उसी प्रिजर्व करियै रखचै। अस उं'दे, चाहे बौलियां होन, चाहे साढ़े तलाऽ होन, चाहे साढ़े खूह् होन, अस ओह्दे च सकने आं। मैं बहुत बहुत आभार व्यक्त करनी आं, जि'यां कि घरा आह्ली ने आपदे मध्य च रक्खेआ कि चाही दा कप साढ़ा बड़ी देर दा उधार बी ऐ हा, उधार नहीं ऐ हा, भ्राऽ भैन दा बौह्ने दा इक संयोग बी ऐ हा कि जेल्लै इत्थै डीडीसी दे चुनाव होए हे, बहुत सैह्योग मिलेआ हा राजेश जी दा बी ते अपना घरा जी दा कि चारों दी चारों सीटां असें इत्थै जित्तियां हियां। और ओल्लै असें गल्ल कीती ही कि अस आपगी मुबारकबाद बी देने आगे और आपदा आभार व्यक्त करने आगे कि इस मौके बिच आपने साढ़े कन्नै शाना बशाना चलिए हर इक सीट उप्पर साढ़े कन्नै आपने इ'नें समाज बिच कम्म कीता और वोट गी इक परिवर्तन करियै और भारतीय जनता पार्टी दियां सीटां इ'नें जताइयै भेजियां। मैं अज्ज पुनः अपने शब्दें दे माध्यम कन्नै इं'दा बड़ा बड़ा लेकिन खास करियै आर एस पुरा दे अंदर, सुचेतगढ़ दे अंदर साढ़े च भूषण होरें जेह्ड़ा जिम्मा लेदा ऐ, भूषण गी में गल्ल आखगा, में केहा, मिगी थोह्ड़े लोक आखदे कि तूं एह् बी ऐ, एह् बी ऐ, एह् बी ऐ, पंज पंज जगह, छे छे जगह बंडदे हे। लेकिन भूषण इत्थूं दा जनरल सैक्रेटरी बी ऐ भारती जनता पार्टी दा, इत्थूं विस्तारक बी ऐ। में एह् गल्ल आखगा कि जेह्ड़ा बीड़ा तुसें चुक्के दा ऐ, मां भगवती करै, ठाकुर जी करन, इसी तुस कामयाब करो। और पानी गी बचाने वास्तै तुसें लोकें बी अभियान पिंडें ग्राएं च चलाना ऐ कि अगर टूटी खु'ल्ली दी ऐ ते तुं'दी थोह्ड़ी ऐ, ओह् ते पिंडा दी ऐ, उसी कुसै ने बंद निं करना। उसी बी दिक्खा करो कि उसी पानी वेस्ट नेईं जा। पानियै कन्नै में दिक्खेआ कि गड्डियां धोने दा बड़ा कम्म अजकल दिक्खेआ तुस, हर पिंडा च बाह्र दिक्खो,